जय जोहार संगवारी हो, राम राम। स्वागत है आप सब मन के नए ब्लॉग में। और आज सुबह सुबह आगे ना मन ह कांपत कांपत धान कुटाए बर। त देख सकथो, इसे साइड हो बोलू, ये हरे हमर के धान कुट्टी, यहाँ धान कुटाबा। और यहाँ अपन भाई छत खोला से देख सकथो अपन दरवाजा ला। ये पहने टोपा ओपा लगा है और मैं पहने हूँ टोपी, ये हरे दार कुटे वाला। खुला आसमान वाली ये हमला बुलाए रहिसे सांझ के रहू 6 बजे कहिके, अउ अभी तक 6:30 हो, लेकिन वो आदमी पता नहीं है। हमला 6 बजे परेठा, परेठा। अरे कहना क्या चाहते हो? मतलब परेठा कौन है? परेठा नहीं गा, का कथे गा? परेठा नहीं, पहेट के कथे, पहेट के मतलब सुबह सुबह ले। और अभी यहाँ हमन आ गए, भाई है एक ठन डोली ला खोले में यहाँ हालत खराब हो गए कर। तभी हमन धान वान नहीं करे, खोल रहे ना, अभी हमन लागे मशीन में। अब धान ला देख सकते हो। बोरी दिस अंदर बिना फिने उने ला रहे हैं, काबर कि मशीन में सब साफ हो जाथे। रुके रहा, हम लागत हन पूरा मशीन के सैर करा काम करे। बाहुबली। ठंडा में कांपत कांपत आहन सुबह सुबह हम। एक में धरना है चौल ला, काबर कि बोरी ह ठीक है। और ये रही अपन के कोढ़ा। और ये दार पीसे वाला हरे, चावल वन कन के एंटी दाल वाले मीटर है, देख सकते हो। और एक पार है पूरा चलनी वलनी पूरा साफ होथे डहान ले। और कम यार, यहाँ निकलथे धान ह, अउ करे लेके आए थे इसे। और ये वाला हरे कनकी के, ये अपन कोढ़ा वोढ़ा रे फिनिश बंद कर दे। अरे अभी चालू हो गया मशीन ह, और भैया ये अभी धनकुट्टी करा। तो संगवारी हो, अभी हमन धान कुटा के आ गए हन दोनों भाई। अच्छा होइस के हमन सुबह चले गए, नहीं तो 12 कट्टा लेके आ रहिस धान ओमन ह गाड़ा में, वो भी खतरनाक तरीका से। अगर बाद में जा रहे थे तो पिछुआ जाते। बढ़िया होइस, कैसे कैसे एकदम जल्दी आ गए थे। अब हमन ह थोड़ा से ब्रश व्रश करते हैं, तो बाबा सुत उठ के गए रहे, तब फिर एते केहे नहीं हो रहिसे, कुछ नहीं करे ना, ब्रश व्रश साफ वाफ होबो, फ्रेश होबो, तेकर बाद मिलते हैं थोड़ी देर में। तब तक के लिए राम राम। संगवारी हो, अब देवारी तिहार तीर आत हे, मतलब दीपावली तिहार, त फिर थोड़ा घर के साफ सफाई, लीपा पोती करे लागही रे दादा। त फिर ओकरे चक्कर में भी हमला घर के साफ सफाई करना है, कोठी ओठी झाड़ू पाड़ू पूरा ऐसे जाला खुंजरा सब साफ करना है गा, कैसे करबे। अब घर के थोड़ा काम ला जल्दी जल्दी से निपटा लागही, ताने के देखथन धान वान लुए के पहली घर के लीपा पोती छापा छुपी करके खत्म करथन। वैसे भी अभी अपन ला ऊपर के ऐसे जो जाला वाला दिखथे नहीं, ये धान देख सकथो, ऐसे हमला साफ सुफ करना है। अभी ऊपर कोठी में चढ़हूँ मैं ह साफ करे बर। कैसे करबे, अब देवारी तिहार आथे त तिल्ला सुल्ली साफ करे लागही, तब मैं ह ऊपर धान चढ़थों दादा उदा साफ करे बर कोठी में। अभी हमार छोटा बच्चन ह अभी पढ़े ल बैठे हे, पढ़त हे, पढ़ाई चलत हे कर, देख सकथो एठा हमर सेठ जी, ए हमर दाई मन ह एठा बैठे हे, चर्चा चलत हे। अंबानी के लड़का वहाँ दे, देखिए घाम लागथे कहाथे, अउ जाड़ लागथे कथे, त घाम लागथे कथे, कैसे कैसे करथे, कुछ समझ नहीं कर मन के। त संगवारी, अभी थोड़ा देर पहले जहाँ मैं ऊपर तरफ निकले चघे रहूँ साफ करे बर कोठी ला, त देख सकथो कितना सारा कचरा निकले रहा। ये है भाई कचरा ऊपर वाला, मतलब कोठिया में धान वान रखे रहेन, तोरा तोप ताप के तेही वाला कचरा हरे। और प्लस ऊपर में वो बाँचे फेंके के। हाँ यार, किसे कर रहे हो? कचरा, कचरा पूरा दिवाले रहता था, साफ सुफ करो, खाए रहे तो यही चला होय, लेकिन अइसन वाला अभी दो तीन जगह अउ हे, कैसे करबे दादा, साफ करना पड़ेगा। तो चलो जल्दी जल्दी लगथन अपन काम में, तब तक के लिए थोड़ा से संगवारी हो, अभी हमर कोठी साफ करे वाला काम ला फिनिश करे हन, लेकिन एके ठन हा, बाकी कोठी मन तो बाँचेच हे। अब थोड़ा से हमन ये लकड़ी काम ला करबो, जो दिखत नहीं लकड़ी मन, अरे लकड़ी मन ह माढ़े माढ़े सड़त रहिसे, त एमला थोड़ा चीड़ फाड़ के एमला जलाए के लायक बनाबो। ये रहा हमर टंगिया। अब हमन थोड़ा ही देर में मिलथन, ये लकड़ी के हालत खराब करे के बाद में, तब तक के लिए बने रहा ब्लॉग में।